भिया, तेरो चित्तगुण रो गड्डो आगे उतरे कोनी के? हाँ, आजो बापू। अठे तो भिया साधन ही कोनी कोई। भाईड़ा, अड्डो तो ही है। तो म्हे के करके जावांगा? ऑटो कर लियो। हैं बापू? हाँ। ऑटो करे ने आपां ने 3 घंटा हो गया, आपां तो कठी पहुंचे ही कोनी। इसा ऑटो है बेटा, वो आपां ने चंद्रू बणा गयो, पगां ही जाणो पड़सी, चाल। तो बांको पतासा आळा घर बता दो, वो कठे है? पतासा आळा तो रिश्तेदारो, यां जाके, यां जाके, यां मुड़ते ही कूंट पर बांगो ही घर है। ठीक है तो। ठीक है। राम राम। लेट बहुत हो गया, अजी ताई आया कोनी। के टाइम हो गयो? 4 बज रही है। 4 बज गया? केवां तो 12-1 बजे का, अजे कोनी आया। ले आज ही ला आपणे के। यही लागे, आ गया नी? हाँ, आ गया। बापू, घर तो तकड़ो लागे मने। जोरदार को है। कुतिया ही तकड़ो है। हाँ। राम राम। राम राम जी, राम राम। राम राम। देर बहुत कर दी, म्हे तो दिन का लाग्या हो डिकण ने। देर तो ये रिश्तेदारो धुंध ही बहुत ज्यादा। अर सर्दी ठंडा है ही है। हाँ। अर साधन चाले होळे, ई करके टाइम लाग गयो। अच्छा। और घरे सब राजी खुशी? घरे राजी खुशी ने के है, बाप बेटो दो हां, बे म्हे आ गया, कुतरती है बीं रोटी गेरी है, क्यों रे गेरी नी? भूल गयो। हाँ, ये बात सही है। चल टाबरो, कोई चाय पाणी ले आओ रे। ले, चाय पाणी ले आ कोई। मैं ले आऊँ। हैं बापू, घरियो तो चोखो लागे। बात तो सही है। देखो जी, ओ घरियो कोनी, इमें ई र यो की मात्रा हटाओ। ओ घर है, 3 महीना पहला ही 70 लाख रुपया लगाया है, 70 नहीं 69, 1 लाख तो आं कुतिया में लगा दिया म्हे। और बड़ू जी, थारी सर्विस कद की है? सर्विस ने तो जी यही 7 एक महीना ही होया है। अनी बापू, गिरधारी होरां सागे लड़ाई आपणी 7 महीना पहला ही हुई। अरे चुप रे बावली ठाठे, नौकरी को पूछे। मैं सोचो थे बता दियो। इयां नहीं बोलो जी, मेरा पूछण को मतलब है थाने नौकरी लाग्या ने कितो टाइम हो गयो? अच्छा, मेरे तो के है जी, लारली भर्ती में ज्वाइनिंग हुई है, थोड़ो ही टाइम होयो है। अच्छा, ल्यो जी, चाह ल्यो। तो ये रिश्तेदारो, म्हारे तो रिश्तो पसंद है। अर ओ करो मुंह मीठो थे। अच्छा। बापू, इयां एकलो घर देखे पार कोनी पड़े। मैं आज के जमाने को छोरो हूँ, ऊपर हूँ पटवारी। छोरे सागे बात करूंगा, सारी क्लियर करके बिंग बाद में रिश्तो होवेगो। देखो रिश्तेदारो, आंगी बात आ सही है, ना तो म्हे पुराणे खायलात का, ना म्हारा टाबर। तो आजकल टेम इसो है, आपस में एक दूसरे ने जाणनो समझणो पहला पड़े। तो थे इयां करो, गुड़िया ऊपर बैठी है, थे जाइयो, बातचीत कर ल्यो। ठीक है बापू, मैं मिल के आऊँ। पेड़ी पूड़ी किन्ने है, के ठा आए नी। हाँ, बे बैठे हैं। राम राम। सत है। के नाम है? झूमा जुआरी। और थारो? भोलू पटवारी। पढ़ेड़ा हो के? क्यां में पढ़्या? मोबाइल में। अच्छा। कीं कंप्यूटर को ज्ञान है के? पर कंप्यूटर जिसो दिमाग जरूर चाले। घर में कित्ता जणा हो? मौके का तो पांच-छह जणा। अरे इयां नहीं, मैं पूछूं बियां भाई बहन कित्ता हो? मेरे माँ बापू के पहलपोत के तो मैं ही होई, फिर बापू बोल्या, ई जिसी तो एक ही घणी। आ ल्यो के, तू एक ही है जो फेर मैं सालो साली किने केस्यूं? साली ने जो फेर मेरो रिबन कुण कटवासी? थे पटवारी रकबा काटण खातर बण्या हो, रिबन काटण खातर कोनी। एक रिश्तो पक्को हो जाए, फिर बाद में बताऊंगी रिबन कटसी या सर ऊपरली जट। अरे रकबा तो मैं ही काटस्यूं, पर ब्याह बाद में साले बिना मेरा जेजवा कुण करसी? कुण ताता ठंडा को पूछेगो, कुण श्याम आळे टेम मेरे सागे ढक्कन खोलेगो? देखो, इत्ता जेजवा तो मेरूं होवे कोनी। रही बात ढक्कन खोलण की, बी खातर ना साले की जरूरत ना साली की, बी खातर तो आ घरआली काफी है। और बोतल चाहे सुबह खोलो, चाहे खोले शाम ने, आपां तैयार हां। मरे बेटी के बांगणा बोलू, सिगरेट। के बोल्या? कीं कोनी, ग्रेट, ग्रेट, जोड़ी जमगी। जमी कोनी, समझो पिघलगी। मैं पटवारी की पटवारन कोनी, पटरानी बन के रहस्यूं। ले, एडवांस है। एडवांस कोनी, एडवांस पिए टाबर, अठे तो क्लासिकल गोल्ड चाले। ले, शौक तो पूरा जट्टी का शौक करने वाला ही है। खैर, मने ओ रिश्तो पसंद है। रुको, रुको, कठे चाल्या? इतनी देर तो थे ही सवाल करया, अब मेरी बारी है। चलो इयां बताओ, थाने क्यां को शौक है? मने तो टाबर खिलाण को। तो पटवारी क्यां में लाग्या? मास्टर लागणो, जठे भांत भांत का टाबर खिलांता। अरे नहीं नहीं, इत्ता खातर तो मैं मास्टर कोनी लाग्यो। भोलू तो टाबर आपगा ही खिलावेगो। तेरा आज ताई रिचार्ज वाला प्लान समझेड़ा है। भोलू को मास्टर प्लान तेरे समझ में बाहर की बात है। चलो, बेस्ट ऑफ लक। मैं के कहूं, सिगरेट है के? मेरी सुण बात, अब जुड़ाव मेरे सागे हो गयो है, सिगरेट छोड़ दे, आ स्वास्थ्य के लिए हानिकारक है। लूणकरनसर में मेरो छोटा भाई को सालो ब्याहेड़ो है। अच्छा। लारे म्हे बरात में गया, बूढ़िया बूढ़िया बैठा जद आपस में लाग गया था ही। हाँ। बां कोई मने बतायो के आत्माराम जी है, बांगे लड़को है कोई। हाँ, हाँ। ठीक है, अभी पटवारी लाग गया, बां थोड़ी सीध करी। वही है, रिश्तेदारी सीध करे एक दूसरे ने। हाँ, जाइए बेटा की। हाँ बाबू। हाँ। फिट है बाबू। ठीक है, चलो बढ़िया है बेटा। पसंद है? हाँ जी, जमा पसंद है। मेरे सेम में जकी ख्वाहिश ही नी, बिसी निकली। चलो बढ़िया बेटा, बहुत अच्छी बात है। तो अब फिर कोई ब्याह ब्यू को कोई कद को? हाँ, बस अब कढा लियो मुहूर्त, म्हे तो तैयार हाँ। हाँ, तैयार हाँ, म्हे तो पक्का। पर एक पासे लिखेड़ो होसी झूमा जुआरी, एक पासे लिखेड़ो होसी भोलू पटवारी। म्हारो छोरो कवि भी है सागे यहाँ। हाँ, सही है। हाँ। चलो कोई कढवा लियो थे ही कोई मुहूर्त मार। हाँ, फोन पर बात कर लियां बाकी आपां। हाँ, जरूर, जरूर। ठीक है, म्हे चालां। हाँ, ठीक है रिश्तेदारो। हाँ, ठीक। और रिश्तो पक्को समझियो, हाँ। और आपणी बात पक्की है। हाँ, ठीक है जी, ठीक है। राम राम जी। बापू भुजिया एकला ही खा गया। चाल, ठेके पर दिरा दूं तने। खुशी को मौको है, एकला भुजिया के हुए, ठेके कोई और ही सामान ले लियां सागे। ठीक है बापू, चालो। हाँ। फोन किंगो आ गयो? ले, वो तो है रिश्तेदारां को। हेलो, राम राम जी। राम राम जी, राम राम। और कियां हो? और ठीक है जी, थे सुणाओ। आपणा जी बढ़िया है, थारा जिसा रिश्तेदार मिल गया, और के चाहिए? और घरे ठीक है आपणे सब? हाँ, सब आनंद मंगल है जी। थे काल कद सी पूग गया, कोई दिक्कत तो कोनी हुई के? ना रिश्तेदारो, दिक्कत तो क्यां की, थोड़ो सो लेट तो हो गया। के है कि आपणे पटवारी ने काम हो गयो थोड़ो तहसील में, तो बीने कोई घंटो 1.5 घंटो बठे लाग गयो, इयां करके अंधेरो पड़ गयो थोड़ो। हाँ, सही है, सरकारी कर्मचारियां का काम धंधा रही है। हाँ जी, या तो है ही। और आपणो घर परिवार लाणो बाणो कियां लाग्यो थाने? मैं कहूँ जी, बहुत ही बढ़िया, जिस्यो रिश्तेदारो म्हे चावां नी, बिस्यो ही घर मिल गयो म्हाने तो। छोरी पसंद है फिर? हाँ, छोरी देखो, अब पटवारी के पसंद है तो म्हाने कठे दिक्कत है जी। हाँ, तो है ही। हाँ जी। तो ब्याह सा कद ताई करां कोई? ब्याह तो थे को जद कर लियां जी। मैं तो इयां कहूँ जी, पांचवें दिन ही बान रखा लियो, क्यों इयां नी बुढ़ो शरीर है, मैं किताक दिनां को। लियो रिश्तेदारो, आ तो थे मेरे मुंह की बात कह दींदी। थे बान की बात करो, मैं तो पांचवें दिन बरात उतार दूं। आ होई नी जी रिश्तेदार वाली बात है। थे पांचवें दिन बरात तो कठे उतार दियो, पर रिश्तेदारो पहला मेरी बात सुणो। हाँ जी। इयां है नी भई मेरे है इकलौती छोरी, तो थारे गाम राम में भाई बेली मित्र जो भी है, बाने किन्नी नाराज कोनी करना, बरात में सारां ने लेके आणा है। गाम के मां बरात आवे तो मेरे ही गाम का ठा लागणी चाहिए भई इकलौती छोरी और धूम धड़ाका बरात आणी चाहिए। ठीक है? बात तो ठीक है रिश्तेदारो, पर इत्तो कठ करके के करांगा? आजकल कोई इल्ला बिल्ला बोलेगा, 100 तरीके की ब्याधी घालेगा, एक छोटो सो कर लेंदा आपां प्रोग्राम। बा थे टेंशन ना ल्यो, इल्ला बिल्ला म्हे आप ही सेट कर ल्यांगा। ठीक है, पण बरात बढ़िया लेके आणी है, ठीक है जी? तो ठीक है रिश्तेदारो, थे के तो बरात धूमधाम ही आसी, तकड़ी आसी। हाँ, तो करो तैयारी, म्हे ही करां, हैं? ठीक है जी, ठीक है। ओ काम तो ठीक होयो रिश्तेदारां आलो। अब तैयारी करां ब्याह की, बैठे पार कोनी पड़े। अरे तेरे के करड़ावण आ रही है अबे? ब्याह है मेरो। अरे ब्याह तो है, मैं कद को मौका है, अब किने चाल्यो? अब तो तहसील में काम है, लोगां की जमाबंदी कढा के देणी है। बेटा, इन जमाबंदी ने तो छोड़ एक साइड में, जकी बंदी के बंधन में बंधणो है, बिंगी टेंशन ले। बिंगी टेंशन तो आए हुएली, थे पहले ही देणी शुरू कर दी। बाकी बापू, बी झूमा जुआरी कानी देखगे मेरो तो क्यूं जुआरी लेणे जी कोनी करे। अरे बेटा, घबरा ना, 4 दिनां की बात है, सब सेट हो जिसी। तू नब है तो बा धरा है, तू लोगां के खेतां में तो बा अपणे घरां है। अरे बा पापा की परी है तो तू भी पापा को परो है। कित्ती पापा की परी है बापू, मैं तो बी कानी देखूं नी, जद मने इयां लागे ठेऊ गादड़ी बरगी। सिगरेट आला धुआं सागे सीधी मुंह आग फेंके। बेटा जियां भी है, अब बा ई घर की बहू है, सगां को आ गयो फोन के पांचवें दिन बरात लेके आ जाओ। अरे तहसील आला काम तो छोड़ र अब ब्याह की तैयारी करो। कोई बाजार का काम है, कोई ढोल आळो है, कोई टेंट आळो है, कोई हलवाई आळो है, बे करो। अरे एक फांसी को फटकण और घाल दियो रिश्तेदारां तो। के गल बापू, कोई माऊ खातर और हाँ कर दी का? अरे क्या मैं बालणे कर दी के? बे रिश्तेदार कहे के बरात मोटी लेके आणी है, थारा काका, ताऊ, भाई, बेली सारा ने ब्याह में लेके आओ, किनी छोड़णो कोनी नी कहे। तो बापू आपणे आस ही कुण है? आपां तो मेरे रिश्ता आळा चक्करां में सारा रुस्या बैठ्या हां। पड़ोसी तो कणी जे नटा दियो तो भी न बख्शियो नी, अर जे कणी न करायो तो भी न बख्शियो नी। अर भुआ आपणूं जमीन आळा चक्करां में बियां रुसी बैठी है, बा पांती मांगे ही। अर मामा हूं जको आपां पहला बात भरवा लियो, आपणे तो बापू एक रिश्तेदार कोनी आणो। तो बेटा अब आपां कियां करां? रिश्तेदारां की बात ना राखी तो आपणी तो बियां नाक कट जाएगी। थे बापू चिंता ना करो, थारो वो पटवारी बैठो, थारी नाक कोनी कटण दे, लोगां का रकबा भलां नी कट जे। ठीक है, मैं आऊं, बाजार आळा काम करी आऊं, अर भुआ आळो ही कोई करां समाधान। के बात है बापू, कियां फिकर में बैठे हो? इयां चिंता करे थोड़ी पार पड़े है। देखो, काम तो होणो है तो पीसा हूं होणो है। अर जका में बाजार को लगभग मैं करी आयो, कोई राशन है रे, कोई ढोल ढमाको है रे, कोई रसोइयो करणो है, बे मोटा मोटा करी आयो। आपणे कोई सूट बूट रे, बे हो जाएगा, क्यों टेंशन लियो? अरे बेटा, मोटोड़ो काम तो रह गयो। मोटोड़ो काम रह गयो? मोटोड़ो किसो? अरे बेटा, आप आळा कोई कोनी आया, अर आप आळा बिना ब्याह कोनी सजे। बापू, घणो ही टाइम पड़्यो है तो मना ल्यां, क्यों टेंशन लियो? सारा तीन तो दिन रहे है, अजे तेरी भुआ ही कोनी आई। तो बापू, थाने मन ने भुआ की ज्यादा टेंशन है। कोई बात कोनी, भुआ आळो मेरे पर छोड़ दो, आज ही जाऊं मैं, ठीक है? वो काम कर बेटा। ठीक है।